श्रीशिवाष्टोत्तरसदनामावली ॐ शिवाय नमः ॐ महेश्वराय नमः ॐ शम्भवे नमः ॐ पिनाकिने नमः ॐ शशिरेखाय नमः ॐ वामदेवाय नमः ॐ विरूपाक्षाय नमः ॐ कपत्थिने नमः ॐ नीललोहिताय नमः ॐ शङ्कराय नमः ॐ शूलपाणये नमः ॐ खट्वाङ्गिने नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐ सिपिविष्टाय नमः ॐ अम्बिकानाथाय नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ भवाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ त्रिलोकेशाय नमः ओम शिक नमः ओम शिवप्रियाय नमः ओम भुग्राय नमः ओम कपालिने नमः ओम कामरये नमः ओम अंधकासुरसूदनाय नमः ओम गंगाधराय नमः ओम ललाटाक्षाय नमः ओम कालकालाय नमः ओम कृपाणिधे नमः नम ओ परशुहस्ताय नम ओम मृगपाण नम ओं जटाधराय नम ओं कैलासवासी नम ओम कवचिने नम ओं कठोराय नम ओं त्रिपुरांतकाय नम ओम नम ओं वृषभारूढ़ा नम ओ भस्मोधूलितग्रहाय नम ఓం సామప్రియాయ నమ ఓం స్వరమయాయ నమ ఓం త్రైమూతయ నమ ఓం అనీశ్వరాయ నమ సర్వజ్ఞాయ నమ ఓం పరమాత్మనే పరమాత్మన ఓం సోమ సూర్యాగ్నిలోచనాయ నమ ఓం హవిషే నమ ఓం యజ్ఞమయాయ నమ సోమాయ నమ ఓం పంచభక్ాయ నమ ఓం సదాశివాయ నమ ओम विश्वेश्वराय नम ओं वीरभद्रा नम ओं गणनाथा नम ओं प्रजापत नम ओं हिण्यरेतस नम ओं दुर्दर्शा नम ओं गिरीशा नम ओं गिरीशा नम ओम अनघाय नम ओं भुयंगभूषणाय नम ओं भर्गाय नम ओं गिरीधन्वने नम ओं गिरीप्रिियाय नम ओं कृत्तिवाससे नम ओं पुारात नम ॐ भगवते नमः ॐ प्रमदाधिपाय नमः ॐ मृत्युञ्जयाय नमः ॐ सूक्ष्मतनवे नमः ॐ जगद्व्यापिने नमः ॐ जगद्गुरवे नमः ॐ व्योमकेशाय नमः ॐ महासेनजनकाय नमः ॐ चारुविक्रमाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ भूतपतये नमः ॐ स्थाणवे नमः ॐ अहिर्गुज्ञाय नमः ॐ दिगम्बराय नमः अष्टमूर्त नमः म अनेकात्मने नम ओं स्वात्काय नम ओं शुद्ध विग्रहाय नम ओं शाश्वताय नम ओं खंडपरशव नम ओम अजा नम ओं पाश विमोचकाय नम ओं रूढ़ाए नम ओं पशुपत नम ओं देवाय नम ओं महादेवाय नम ओं अव्यय नम ओं हर नम ॐ पूषदन्तभिरे नमः ॐ अव्यग्राय नमः ॐ दक्षध्वरहराय नमः ॐ हराय नमः ॐ भगनेत्रभिरे नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ सहस्रपादे नमः ॐ अपवर्गप्रदाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ तारकाय नमः ॐ परमेश्वराय नमः इति श्रीशिव अष्टोत्तरशतनामावलीस्तोत्रं सम्पूर्णं नमस्ते